बरसा बरसानी। धूप दीप नवविध आरती, पुष्पन की बरसा बरसानी। धूप दीप नवविध आरती, पुष्पन की बरसा बरसानी। धूप दीप नवविध आरती, पुष्पन की बरसा बरसानी। 56 भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। 56 भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। 56 भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। 56 भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। हाँ, तो आइए, दूसरा दिवस कथा प्रारंभ होय बर जात हे। तो आप सभी श्रोता समाज से निवेदन है, आप भगवत कथा में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोलो माँ शंकर भगवान की जय। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। राम नाम के टिकट कटा ले, जय हो। छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के हाथ ऊपर जोरदार। अतका सुंदर एक बजात, दिह दिह करत हे ता। एको कनी हाथ ला बने टांगो वो। ता, हाथ तो में फरर हो कि सब पच जही तइसे लागत मन। ता, अउ मन धमकाए, जरहा जरहा देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फरर रोटी जरहा जरहा बने लागत। ता, जरहा जरहा मोला दे दीदी कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना है। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जोन जंगल में वो रत्नाकर डाकू रहय ना, उही रद्दा में, पैडगरी रद्दा में नारद जी ल भेज दिस भगवान ह, जा। अरे संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करबे ना, त कतको पाप के नाश हो जथे, कहना हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साधु मन पुण्य अर्जन करे हे, तेला ते पाँव परत हस। हे नहीं? अब कर्मकांडी रही तेला पाँव परबे तब, हाँ, फल प्राप्ति होही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पाँव परे घलो घाटा हे हमर मन के भाई। काबर रात दिन कथा बोलत हन, अउ पुण्य अर्जन होत हे, अउ जे पाते पाँव परत हे, त सबो ला तो लेग गे, हमन काय पाबो? अउ खुशी ले कहना जरूरी हे, कोनो पाँव परत हे, आशीर्वाद देना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुश्मन घलो पाँव परत हे ना, त ओला आशीर्वाद दे, खुशी रख का, अउ नी कही नहीं तो कीरा पड़ जाही, मैं बता देत हँव। पाँव परत हे, आशीर्वाद देना धर्म हे। कइसे? अउ डोकरी ढांकनी तऊ पाँव परो, काबर? ओमन तो अइसे आशीर्वाद दिही, ये लाइट ला मत जलाना। आँखी कान ला चंधियात हे। हाँ, लाइट ला बंद कर। कते हरे कोच के हे ते? आँखी महाराज एक ज्वार जलाबे। हेलो। हाँ, लाइट। Hello, hello, hello. हाँ, लाइन आगे कर, वो बता दो, ओकरे बाद जोड़े नहीं बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐ नहीं तो भगवान के नाम लेना जरूरी हे। हाँ, रत्नाकर उही करे जाए लगे, ओती नारद जी आ, संत दरस जिमि पातक टरही, अउ सरदा तप निसि ससि अपहरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो साधु संत के दर्शन करबे त पाप के नाश हो जाथे, कहना हे। जइसे जेठ बैसाख के दिन में ते मंझनिया भर घूमे हस अउ गर्मी लग गे हे तोला, अउ रात के चंदा होही ना, त भांठा में जाके बइठ जा, चंदा अंजोरी में जतका शरीर के ताप हे तेकर हरण कर लेथे। कोन हे? वो चंद्रमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने पाप के हरण करथे कोन मन? साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा वो पाप के हरण कर लेथे, तोर जीव आत्मा में शांति प्रदान हो जाए। एकरे सेती प्रणाम करना चाहिए अपन ले बड़े ला, माता पिता ला, अउ डोकरी ढांकनी से ते दुश्मनी करे के नहीं हो। बोलो पांच पर, अउ पांव परबे तइसे आशीर्वाद दिही, त तोर मन खुश हो जाही। खुशी रह बेटी, तोर चूरी अम्मर रहय कहे। नानमुन बात हे। खुशी रह बेटी, तोर बेटा दे, बेटी दे, एक ठन नहीं, दू ठन दे, जा। अइसने कथे हमन। ता, अइ नहीं, छट्ठी दे करबे, हमला का झंझट हे। आशीर्वाद देना हे हमन। ता, बूढ़ा डोकरी हो, दूधे खा, दूधे अचो, नानमुन आशीर्वाद। हाँ, ओकर से प्रेम से व्यवहार करो, आशीर्वाद दिही ते पुरही, अउ दुश्मनी मत का। हाँ, नहीं तो वहू बर हे, वो सुते जठना म बखानही तोला। डोकरी मन के नींद नहीं परे, आधा जुवाला सुते तहन मोला इसने कहे रे कहे। हाँ, वो सुते जठना म बखान दिही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अपन से बड़े ला आशीर्वाद लो। अब दुश्मन घलो के ना, तेल पाँव पर देख रे बर तो कथा हो। दुश्मनी त्यागो, चार दिन के जिंदगी काकर संग टेंशन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता प्रणाम कर दे, अउ पाँव परबे ना त खुशी रह कहना पड़ही। हाँ, एक दिन कही, दूसरा दिन कही, बने बने नी गोठे, तम तेल देख के कही, खुशी रह कही। फेर ओला कहना पड़ही। चौथा दिन पाँव परबे तब, अब नी बनत रहेन, ते नी बनत रहेन बहिनी, साग वाग नी देते या क्या? देख, बन गे ना, अपन तरफ से प्रयास करो, दुश्मनी खतम करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जतका हो सके विवाद के काम ला टारे के प्रयास कर, हे नी? कतका जतका हो सके विवादित होथे तेल टार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म अच्छा बन जाही तब वो हो सकता। एकरे बर कथा होथे, दुश्मनी त्यागना हे। हाँ। अउ दुश्मनी त्याग दे तभे प्रेम आही भाई, अउ प्रेम आही तब भगवान के प्राप्ति होही। बिना प्रेम रीझे नहीं तुलसी नंद किशोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो वाल्मीकि खड़े हो गे नारद जी कर, नारद जी कथे, जतका पइसा धरे तेल कुढ़ो। कथे मोर कर नहीं हे बाबा, राम राम गाना हे, दार भात खाना हे जी, हम पइसा कौड़ी, वाह, बाबा मने में धर रथो त मोरा में चल उला, पइसा रही त उला दी, वो सबको हेरवा दिस ओला, चल। हाँ, त कहे लगे ते कोन हस? कथे मोर नाम रत्नाकर हे। हाँ, अब कतको ब्राह्मण साधु मन में लूट डारे, नौ हड़िया जनेऊ राखे हंव मार मार के किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज तोरो नंबर हे। नारद जी कथे, महूं ल मार देबे जी? कथे, हव। त मोर कर तो धने नइ हे रे भइया। हव, अब धन नइ हे तब कइसे नइ रही, कुछ न कुछ होही तोर कर। त एक काम बता मोला, काबर अतका मर्डर करत हस, अतका हत्या काबर करत हस, तेला बता। हमर परिवार ल पोसे बर। त ठीक बात हे गा, परिवार ल पोसे बर अइसने करथस ते, त पाप तो होत हे तोर से, कई जीव ल मारत हस। एक बात बता, ते पाप करत हस, तेमे तोर परिवार मन सहयोगी होही? तोर पत्नी सहयोग करही का? ते आधा पाप ल मोला दे कहि कबे, त बांटा लिही का तोर पाप के? ओला तो नइ पूछे हंव बबा, कथे, त जा पूछ के आ। वाह, मैं पूछे ल जाहूं त हम तो भागबे। अच्छा बता। अरे नइ भागों भई, ले मोला बांध दे किहिस। अउ तू, हे नी, नारद जी ल उल्टा बांध दिस रत्नाकर ह रुख में, ये हाथ अउ ये हाथ ल अइसे बांध दे, तमोरा उमोरा सब परे। ले जा पूछ के आबे तब मोला खोलबे। रत्नाकर पूछे लग गे, खटखटाइस दरवाजा ल गा, खोलिस ओकर बाई ह, टें कहिके। ओ टीपा कपाट लगे रहिस, ओ दारी कहाँ चौखट कपाट। अउ छोटा मोटा घर का रहे, टीपा कपाट, टें कहिके। हव, तीन किसम के बाजथे, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला, अउ लकड़ी वाला एके घांव में टें कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोलिस कपाट ल देखथे खाली हाथ, अरे आन दिन तो धन धर के आत, आज कइसे नइ आय? आज नइ आय वो, त कइसे मैं पूछे बर आय? का पूछे बर? मैं अतका पाप करथों, कई जीव मार मार के तुंहर बर धन लानत हंव, अउ तुंहर पेट ल पालत हंव, त मोर पाप के भागी बनबे? मैं जतका पाप करत तेल भोगबे नहीं ते। अइसे किहिस, ओ कथे, हम नइ जानन दई, ते पाप करत ते कहीं करस, तोर काम हे परिवार ल पोसना, अउ तोर पाप के भागी हमन कार बनबो? ते मर्डर करथस, ते का करथस, तेल हम का जानबो किहिस गा। रत्नाकर सिट ले हो गे, हे भगवान। देख तो इंकर मन बर मैं कई जीव मर्डर करे हंव, अब ये मन ल पोसत हंव, अब मोर पत्नी मोर पाप के भांटा नइ लेंव कथे, का बात? हव, सिट ले हो गे, मुंह ल उथारे उथारे। अइसे अउ कहे लग गे, नारद जी खोलिस, कइसे? ते कहे ते सही हो गे बबा, वो तो भाग ल नइ लेंव कथे, हाँ, त भाग नइ ले त एके झन मरबे ते। कइसे? एक काम कर, आज ले कर्म ला सुधार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर परिवार कथे, देख बेटा, अपन अपन भाग के जीथे, हे नी? प्रारब्ध में जो चीज हे, वोला प्राप्त होही। ते पोषण वाला नहीं हे, पोसने वाला परमात्मा हे, तब तोला पालन करता कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अहंकार हो गे, हमन पोसत, मैं हवं त चलही, या ते नइ रहिबे तभो चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई नइ रही तब ले वो लइका जी जाही, हे नी? दुनिया में कोई नहीं हे, ओकर एके झन हे तो जियथे, भीख मांग के जीही, फेर जीही। दिन भर लांघन भले राखही, लेकिन भगवान ओला लांघन सुताए नहीं। काबर? पालन करता तो हरे ना, हमला भगवान ऊपर भरोसा नहीं। मैं हवं त चलत या, ते नइ रहिबे तभो चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े मन चल दिन, हाँ, तब दुनिया चलत हे नी। कइसे? त तिही चरबे त परिवार ल पोसबे। कई झन मन झंझट पाल के रखे हे संसार, हे नी? कई झन परिवार ल अतका उब गे हे, हाँ, ते परिवार ओला नइ चाहते हुए भी राखे, का करी? मन ह उदास हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति आ त पति बरोबर नहीं हे, पिता आ त पिता बरोबर नहीं हे। कइसे? काकरो बेटा आ त बेटा बरोबर नहीं हे। का मतलब तोर जिए से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर जिए से एको झन ला शांति नहीं मिली, त कोनो मतलब हे? कइसे? हमर गुरुजी कहा, देखो बेटा, दुनिया में तो सब दुख ला भोगनेच वाला हे, कोई ना कोई दुख से हमन ग्रसित हन। तो कथा बोलत हव ना, हाँ, तो भगवान के कथा में हंसी आय। अउ भगवान हमेशा मुस्कुरात रथे, दुख में दुखी न सुख में सुखी। अउ जनता हा कथा म घलोक हांसत हे ना, हाँ, त समझ जे दूसरा तोर बोल से हांसत हे अउ दूसरा ल प्रसन्न कर दे, एकर ले बड़े अउ पुण्य नहीं हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा तोर बोल से हांसत हे, कथा म आके प्रसन्न हो गे ओकर मन ह, त समझ जा तोर भगवान के दर्शन हो गे। हमर गुरुजी उसने किहिन, घर में जाबे त हम सब तो मुड़ी धर के रोतेच। तग सब रोवत हे। हाँ, बेटा के सेती बाप ह रोवत। त पछतावत रहिबे डोकरा बबा, सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। बेटा कहे ददा कब मरही, बेटा कहे ददा कब मरही। बइठ के संगी जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतात हे वो। काबर? बेटा कहाथे, कब मर जातिस जी, हमला झंझट हो गे। त उठे बइठे नइ सके भइया, सरी झंझट बिहनिया ले। कइसे? ए ददा मर जातिस ते हमला हरिंछा लागतिस। वो पीतल बने लागे, उसने गोठ ला सुनही त ओकर मरना खोजथे। पछतावत रहिबे डोकरा बबा, ते सुते सुते खटिया मा। बेटा कहाथे, बेटा कहे, ददा कब मरही, बइठ के संगी जहुरिया मा। ये तो पुत्र कोई काम के हे, तोर सेवा नइ करिस त। जीवन भर अपन खून ल पसीज के ओला पालन पोषण करे, नौकरी चाकरी लगा दे, जायदाद के मालिक बना दे। अब बेटा तोर मरना खोजथे, तब अइसनो पुत्र कोई काम के का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिता बन गे त बेटी बेटा ल गर्व होना चाहिए कि मोर पिता हे। बेटा बन गे त माँ बाप ल गर्व होना चाहिए कि ये मोर पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मतलब हम गृहस्थ जीवन में यापन करत हन? तोला अतका दुख हे त फेर वो परिवार में तोला बसाना के नहीं, से के झन रथे। पत्नी दुख पात हे तोर नाम से, बेटी बेटा मन तोर नाम से त्रस्त हे। ये सब दुख के कारण हे नी? अउ सबके जड़ हे नशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो नशा में लग के फंस गे ना, त समझ जाओ ओकर पूरा परिवार नष्ट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ते पियत हस गा, लेकिन नशा ह दूसरा मन ला चढ़े रथे। परिवार के कोनो आए ते कहीं बोल मत दे, मोला उटपुटांग कहीं मत कहि दे, या कहीं फंक्शन होथे ते गड़बड़ झन करे, तोर मन ह उधार फंसे रही। काबर? वो जीवन भर के टेंशन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो जीवन में शांति लाना हे, अच्छा बनना हे तो नशा से त्यागव, हे नी? परिवार ला सुमति में राखव, पति अउ पत्नी में अगाध प्रेम हो। ये काली बतात रहे हों का, खुर्सीपार में होही कहिके, ई हरे ई। हे दे, हमर सज्जन, हाँ, जहाँ आहूँ कथे उहाँ पहुँची जथे। हाँ, खुर्सीपार में अभी 3 दिवसीय राम कथा हे। हमर श्रीमान पोषण हरमुख जी के घर में 3 दिवसीय राम कथा, जहाँ भी होथे, बालोद जिला, दुर्ग जिला, वो पहुँची जही। हाँ, हे नी? अउ साहब रहिस हे पहिली, हम मंत्रालय में रहिस, मंत्रालय में रही तेकर पावर ज्यादा रथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो बिल्कुल अपन घर में कथा राखे। एकर बेटा बहू मन वहाँ नौकरी में, सरोना में, उहचो भेजवा दे रहिस, उहाँ करवाओ, तो मन हावो तिहाँ, मैं भेजत हूँ महाराज ला कही। ता, अब बेटी बेटा मन कंट्रोल में हे, मैं बतात रहे हूँ, तैसन नहीं हे भाई, वो कहि दिही ते काट के, ते आ जा रे कही तही चो। ता, अब बेटी, अब संस्कार उसने दे हे, बेटा बहू ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दू ठन घर हे, नवा घर में जाल लागथे तब इहाँ आगे हन कहाथे। नवा घर में रथो का जी? हाँ, अच्छे का तो वहाँ जाल लागथे महाराज, त जुन्ना घर में आगे नहीं, पटाव लगे, ददकथे। ये अइसे व्यवस्था हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन भर राजा बरोबर जिए हे तेहा, हे नी? त मरत ले घलोक राजा बरोबर जी, संस्कार बना के राखे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल अच्छा बना के रखव, बेटी बेटा ला सत संस्कार दो, हे नी? कर्म अच्छा बन जही तो जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी निकुम में घलोक जाना हे, खुर्सीपार ले फेर निकुम, नीचे ले बेटी जही का? निकुम में वो नीचे जही का? कते हे? हाँ, ये हे, ये हे। हाँ, हम सुने हन तब कहात हन। तत निकुम दहल खोले हों मैं। खुर्सीपार से फेर निकुम जाबो कथा में। हाँ, काकर घर समधी घर ते पेल में। कइसे? सचिव महाराज के समधी, त हमरो समधी अब। अब बेटी मन जात हे तब वो तो रिश्ता बनबे करही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो बहुत बड़ा धन्यवाद। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो रत्नाकर ल कहे लगे, नारद जी कथे, एक काम कर, परिवार ह पाप के भागी नहीं बने त ओला काबर ते हा, हे नी? ये पाप ल काबर भोगबे, त कइसे मोर उद्धार होही महाराज? अतका अतका साधु ल मारे, ब्राह्मण ल मारे, नौ नौ हंड़िया जनेऊ राखे। एक ब्राह्मण ल मारबे त ब्रह्म हत्या, भगवान ल वो पाप ल धोना पड़ गे। हव, जब रावण ल मारिस ना, हव, त ब्राह्मण हे, उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंचि पूजे बहु भांति। पुलस्त ऋषि नाती, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण कुल में हे तब कइसे करंव? अब ये तो मारे हंव पाप लगे, त शिव जी कर पहुंच गे। कोन हे? राम सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी प्रणाम करिस, प्रभु, अब तोर चेला हे वो अत्याचारी करिस त मोला मारना पड़ गे। अब ब्राह्मण कुल में जनम ले त कुछ पाप तो लगेच होही मोला, तब कइसे करंव? कथे एक दन शिव जी कौआ दिस, कौआ। काकभुसुंड कौआ, अउ कौआ ल दिस अउ कथे उड़त रही, अउ जोन कर गंगा में स्नान करही, अउ हंस बन जही ना। हाँ, ये कौआ हंस बन जही, त ही करते नहाबे तब तोर पाप ह धोवही। ये तो उड़ते उड़ते वो कौआ गिस, अउ उत्तर प्रदेश के बात हे दादा, उही कर बुड़िस अउ निकलिस नहीं, हंस बन गे, उही कर राम जी लक्ष्मण सबो झन स्नान करिन अउ फेर अयोध्या गे। कइसे? ओकर ला धो पाप कथे, धो पाप। आज भी उहाँ मेला लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गंगा जी में, है नी, जाके उहाँ स्नान करत हे, ओकर नाम धो पाप। हाँ, पाप ह धोवा गे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव धन धरे हन त एको ठन, एको ठन पाप हवे हमर शरीर। अरे जान सुन के नहीं करत हस, त अनजान में करत हस। कइसे? रेंगत हस त कई जीव मसल गे, लइका रहे त कई ठन चांटी ल चपके हस, फुरफुंदी ल मारे हस। कइसे? हव, फुरफुंदी घलो हमू मन उसने करे हन गा। ओकरे सेती में कथा शुरू कर देंव, ए बाबा, गड़बड़ हे। महाभारत के प्रसंग, देवव्रत, ये देवव्रत ह कहाँ रहिस? वहाँ गंगा के बेटा हे, वहाँ देवलोक में। अब 12 साल होइस त गंगा शांतनु दे दिस। ये ले, अब तोर पुत्र हे भाई, अब बाढ़ गे, अब ये लइका ल तें राख। त हमर मृत्यु लोक में फुरफुंदी उड़ाय, तेन खेल खेलन पहिली। हमर जानती के बात हे, त फुरफुंदी ल अइसे धरे लइका मन, अउ आमा पान के फिलफिली, ती फुरफुंदी के पूछी ल टोरे, अउ काड़ी ल कोचक दे, अउ आमा पान ल लगा दे, फुरफुंदी उड़ाय, तहन घूमे हो। हमू मन उसने करे, त उसने देवव्रत ल घलो किहिस गा, चल न तहूँ धर कहिके धरे। हाँ, अब काड़ी ल कोचक दिस, ये कतका कोचकना हे ते नी जानिस बिचारा, ये सलसल ले कोचक दिस गा काड़ी ल, पूछी डहर ले, छाती कात ले टेक गे, फुरफुंदी मर गे, श्राप दे दिस फुरफुंदी। ये कनी कोचके रहिते सरी, हम करेजा कात ले कोचके हे। अब मैं तो मरत हों, मरत हों, जा मोर श्राप हे। तोर शरीर पूरा छेदा बेदा हो जाय, तब ले तें नी मरस, वो दर्द ल भोगबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीष्म पितामह के शरीर छेदा छेदा हो गे नी, बाने बान में, हाँ, गिर गे, लहू टपकत रहय, तब ले नी मरिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दर्द ल भोग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन जीव हत्या करे तेकर कतका बड़ पाप होत हे। कइसे? इहाँ त रात दिन बैला ल गोंदत हे चकाचक। कइसे? कतको जीव ल मारत हे। त ओकर का होही कथों गा? हमू मन उसने धरन फुरफुंदी, अउ फुरफुंदी धरन त एक ठन अउ खेल निकले रिहिस, हमन पढ़त रहेन ते समय। कइसे? एक कई ठन फुरफुंदी के मुड़ी ल पुजवन दे। अउ पुजवन देन, अउ गड्ढा ल कोड़न, अउ गड्ढा ल कोड़ के ओला पाटन, एक कई दिन में पइसा बनही, तोर ददा ल बनही। अउ एक कई दिन में खोदरन ते मुड़ी के पतन, पइसा के पतन। कइसे? उसने खेल निकले रिहिस भाई, हमन करे हन उसने, मैं खुदे करे हूँ उसने। एक कई ठन फुरफुंदी ल पुजवन देन, अउ मुड़ी मुड़ी ल सकलन अउ राखन, अउ पाट देन, अउ एक कई दिन में अइसे खोदरन, कहाँ के पइसा गा? वो मुड़ी के पतन, पइसा के पतन। अउ एक दिन अइसने कथा सुन पारे, अउ सुने तब कथों, "ए बाबा, वो एक ठन फुरफुंदी ल कोचकी ते ततका पाप होय।" कइसे? अउ हमन तो एक कई ठन, कतको एक कई ठन ल पूज डारे हन। हमर का होही? त कटही का में? भगवान के कथा। ए, उही दिन ले तेला शुरू करे हों, कट जही, कट जही, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पाप के नाश करना हे ना, हाँ, तो भगवान के नाम ही सहारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कथा में ही सम्मिलित होना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि कथे, ते राम के नाम जाप कर, अउ राम के नाम जाप करबे ना, सकल पाप के नाश हो जाही। अइसे कि, हाँ, कहाँ बइठंव? कथे, कर आसन बना ले, बइठ जा। नारद जी गुरु बन गे ओकर, अउ राम राम कबे, ये बीज मंत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम जपबे, अइसे किहिस गा, ये आसन बनात ले भुला गे राम के नाम ल, हे नी? हाँ, वो बइठिस अउ जपहूँ किहिस त काला जपो ददा, का किहिस हे? त रात दिन मार मार के टकराहा रहा, अउ मर्डर करे अउ गिरे तेला कहाय मरा, अइसे कहि कहाय मरा। अब अइसने किहिस हे कहिके वो मरा मरा शुरू कर दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, मरा मरा शुरू करत हे। हाँ, मरा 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 कहत रबे तब वो राम हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। उल्टा नाम जपत जग जाना, रामा सिया रामा। वाल्मीकि भय ब्रह्म समाना, रामा सिया रामा। वाल्मीकि भय ब्रह्म समाना, रामा सिया रामा। उल्टा नाम जपत जपत अतका ब्रह्म ज्ञानी बन गे ओहा, है नी? जे वाल्मीकि रामायण के रचना कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन मर्डर करे, मारे, दूसरा के धन ल छीने, ते भगवान के उल्टा नाम जपिस ते ब्रह्म ज्ञानी बन गे। अब वाल्मीकि रामायण लिख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अइसे मौका लग गे, ते राम के ओकर बेटा लव कुश ला उही पढ़ाइस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी ला अपन शरण में राखे रहिस। नानमुन बात हे। रात दिन मर्डर करे, है नी? हाँ। रत्नाकर डाकू रहिस ते भगवान के अइसे कृपा हो गे, तो वो साधु बन गे। अब अतका ब्रह्म ज्ञानी बन गे, तो रामायण के, हाँ, रचना कर दिस। राम के जन्म नइ होय रहिस, अउ लिख दिस रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात। अउ सीता जी बनवास होइस, तब वो अपने राखिस वाल्मीकि आश्रम, तुरतुरिया, वो महासमुंद जिला हे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ बेंजो वाला मन डहर ले आए, तुरतुरिया डहर ले। आओ, आओ दादा हो, वाल्मीकि डहर के मन ह कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सबरी, शिवरी नारायण ले आए, खड़े हे। हाँ, सब तीर्थ स्थल मन ले पेले हे मन बिचारा मन। हाँ, वो रोज सुत के उठे अउ शिवरी नारायण घूमे बर जाथे। लगे गाँव, ता उहाँ ले फेर रेंगत हे। तब तो ओसके हे। पहिली साल आ रहिस त एकर पेट ह नानमुन रहिस कथा। हाँ, बड़े से रेंगे नहीं, मोला घबरासी लागे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करव महाराज, बंगाली खुसरे नहीं, कथे ले खड़े रह 3 घंटा। हाँ, हो सकथे, तब ये दारी बने उतरे हे बंगाली, नहीं त अइसे तनाए रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कृपा हे मालिक के, साधन करबे त कोई न कोई फल प्राप्ति होते रथे। ये प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो वाल्मीकि ब्रह्म ज्ञानी बन गे, तो भगवान के नाम में अतका पावर हे, जे भगवान ला जान डारिस, ओला मान गे तो समझ गे तोर जीवन सुधर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये उल्टा नाम जपिस, हमन तो सीधा नाम जपत हन दादा, अउ सीधा नाम जपे त नानमुन पावर हे। कइसे? एक घड़ी या दो घड़ी अपनी यादों की याद, तुलसी संगत साधु के कटे कोट अपराध। हाँ, भगवान के चर्चा म आ जाबे, भगवान के कथा म आ जाबे तो कटे कोट अपराध। कई ठन, है नी, कोटि अपराध हे ते कट जाथे, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन और फिर कथा आगे प्रसंग। जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। आओ, अभी आए ते मन बता दे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो सुंदर राम जी, लखन जी अउ सीता जी, ये मन बनवास काल में समय बितात हे। अउ फटिक शिला म सीता जी अउ राम जी बइठे रहंय दादा, अउ लखन लाल भगवान बर पुष्प लाने बर गे हे, पूजा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम अउ जानकी दोनों झन बइठे हे, ओतकी जुवार घटना घट गे का, है नी? बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। 14 बरस बन में बिताए, 14 बरस, 14 सुंदर जिहाँ भगवान के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता विराजमान रथे ना, ओकर के आबहावा बड़ सुंदर रथे, शीतल मन सुगंध हवा चलत रहे। भले ते नहीं जानत हस एकर देवी देवता हे कही, कइसे? लेकिन वो जगह म जाबे त ओकर महत्व अब्बड़ बढ़ जाथे। वो जगह म जाबे त वजन लागही, ये कर कहीं देवी देवता हे काय, अब्बड़ सुंदर लागत हे, वातावरण कतक सुंदर लाग। कइसे? आज गांव बनाइन का तुंहरो गांव में? हाँ, ठाकुर देव म जाके देखबे ना, आज अइसे लागत होही ओकर ह। त बेटा हो, धान पान बने पा हो रे, मोर पूजा करे हो गए। ठाकुर जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव ल बसाए के पहिली तुमन ल बइठारथन। ठाकुर ठकुरइन उही तो हे लक्ष्मी नारायण गाँव कहाँ के? छत्तीसगढ़ में हमर ठाकुर ठकुरइन कथे। ठाकुर जी कथे नहीं भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही देने वाला है, किसने दिया? किसने दिया? ठाकुर दे, है नहीं? किसने दिया? ठाकुर दिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन दौलत रुपया पैसा जतका भी जायदाद हे, ओला देने वाला कोन हे? ठाकुर देव। प्रेम से बोल ठाकुर देव महाराज की जय। ठकुरइन, उही तो लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही दिन हमन नाने रथन धान अपन अपन घर में, हमर जंगल डहर अउ ज्यादा नहीं हे। अउ गांव बनाबो ते दिन एक एक ठन बीड़ा लेगबो। ए दे महाराज तोर कल बीजहा लेगे रहेन दादा, है नहीं, अउ ए दे नान देत हे। अउ ओला मिंजही, अउ ओइसे दौरी फांदही, पूजा पाठ करही, अउ बइगा फेर देथे ओला, ए दे लेगो। फेर ओला बोबो, है नहीं? उहां ऊंचे कर्जा उठाए रथन हम ठाकुर देव का। अउ जतका भी धान होही त फेर एक बीड़ा लेगबो, है नहीं? फेर ओला बीज निकालबो अक्ति के दिन, परशुराम के जनम के दिन। अउ उही दिन पूजा पाठ करथन, छींचथन, हाँ, फेर वो होही तहन फेर ले, भगवाने से कर्जा ले अउ दूसरा से कर्जा झन ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज गांव बने हे सुंदर गांव, सब देवी देवता के सहायता, सबके कृपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव सुख शांति रहे कहिके सब पूजा पाठ करे, बइगा गुनिया मन सब, प्रमुख सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त जंगल में वातावरण अच्छा रही ना, हाँ, ती करा देवी देवता के निवास रथे, अउ वो जगह के महत्व बढ़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जंगल में भगवान के निवास हे दादा, सीता जी, राम जी, शीतल मन हो, सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत रहा, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहत भगवान के नाम जपत हे, श्याम, श्याम, अइसे कहत हे चिरई मन। जंगल में जाबे त, है नी? पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात है, शीतल मन सुगंध हवा चलत हे, कलोर करत हे, अउ राम जी अउ सीता जी दोनों झन बइठे हे ना, त राम जी ओकर बर गजरा बनात हे फूल के। हाँ, हाथ में पहिरे कंगना बनात हे फूल के। देखव, पति अउ पत्नी रबे त ओकर प्रेम अब्बड़, है नी? जीवन में सबले आनंद तो पति अउ पत्नी के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा परिवार छोड़ दिही, पुत्र छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी के रिश्ता, है नी, दुख में झलोक साथ में रही अउ सुख में झलोक साथ में रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम जी गजरा बनात रहय, हाथ में कंगना फूल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सीता जी वो दोनों से प्रेम से बइठे हे, हे नी? ओतकी जुवार एक झन इंद्र के ओकर बेटा रहय, ओकर नाम रहय जयंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के बड़े बेटा, ओकर नाम जयंत। अउ जयंत आकाश मार्ग म आत रहय, वो देख डारिस, कहे लगे, "अरे, एला भगवान कथे, अउ भगवान कथे, अउ वह नारी बर गहना बनात हे।" भगवान के लीला ल हर कोई थोरे जान सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला जनवही तुच्छ जान सकही। कइसे? हाँ, ओकर कृपा होगे ते जानही दादा, नी त बड़े बड़े पार नी पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके पार हे, लेकिन भगवान के लीला के अपरंपार। तरिया के पार, नदिया के पार, खेत के पार, कइसे? देवारी पार, दसरहा पार, सबके पार हे। लेकिन एकर पार हे, अपरंपार हे दादा। लीला हरि अनंत, हरि कथा अनंता, कहहिं सुनहिं बहुविधि सब संता। भगवान के लीला अतकीच हे, अइसे बात नहीं। कतको बोलइया इनके मन, हाँ, सिरा गे, लेकिन कथा सिराइस, हमन ले पहिली अउ बोली, वहू मन मर गे। हऊ मन बोलत हन, हऊ मन मरबो, अउ वही ओकर ददा नी बाँचे, वहू मर। फेर कथा सिराही का? कथा नी सिराय दादा, बोलइया सिरा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहहिं सुनहिं बहुविधि सब संता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीला अपरंपार हे, ओकर लीला नी जान सकत हे। जेला जनवा दिही तिही कुछ अंश ल पाबे। भगवान के लीला हे। शीतल मंद सुगंध हवा चलत हे, अउ ये मन जंगल में आए हे। यहाँ ओकर मति भ्रम होगे ना, काकर? जयंत। अउ जंगल में यहाँ दे, ये मन बनवास आए हे त कहीं पिकनिक मनाए ला आए हे का? वो ह सोचे लग गे, एला बनवास होहे, 14 बरस के बनवास, अउ पति पत्नी अतका खुश हे, जेला बनवास होतिस तेला दुख होना चाहिए। राजपाट ला छोड़ के यहाँ दे, हे नी, जंगल में आए हे, देख, ओकर मति में का दौड़त हे, पिकनिक आए हे कहा। का? पिकनिक का हो, एतवार एतवार के जाथे, यहाँ जो कई झन जा रही, फेर ये धार पिकनिक चलत हे, काला हे? अभी कथा होही तहन 12 बजे, 1:30-2 बजे ओती पिकनिक चलही। भंडारा वाला। उसने तीन झन टूरा मन पिकनिक गिन गा, तीन झन। दोस्त दोस्त, चल ना आज एतवार हे पिकनिक जाबो कही। अउ पिकनिक जाबो कही त काला बनाबो? उहाँ, उहाँ कंझा। तेकर ले एक काम करो, दूध, दूध धरो, शक्कर वक्कर, खीर बनाना हे, खीर। अब ले ठीक हे रे भाई, चलो खीर हमन ला पसंद। अब गिन तीनों झन, अब बनाइन ता, त तीने झन बर थोरे बनाबे, एको कनी जादा होगे। एक एक कटोरी निकालिन त एक कटोरी अउ बाँच गे गा। एक एक कटोरी मीठा ल जादा काला खाबे, अतक बड़ बड़ कटोरी। ओला खाइन, अउ खाइन तहन अउ कहू जी कोन नी सकन भाई, त एक काम करथन कइसे, ये खीर के कटोरी ल टांग देथन। हाँ, अब इनके शयन करबो, त कोन खाही एला? जे अच्छा सपना देखही ना, रात में भी सोबो, अउ जे बने सपना देखही ते एक ही ल खाही। तीनों झन में की, ले ठीक हे रे भाई की, अउ खीर ल टांग दीन, अउ तीनों झन सूत गे, अउ सूतिन ता, हाँ, बिहनिया उठिन गा, अउ बिहनिया उठिन तब एक झन कथे, हाँ, ये खीर ल मैं खाहूँ, काबर मैं बने सपना देखेंव, त सपना ल बता तो रे भइया। एक झन कथे, हवा, मोला पार्वती बलाय रिहिसे, वह कैलाश। अब मैं भूख मरत हंव, केहेंव, तहन पार्वती किहिस, "बेटा, ले खीर ल खा ले, भूख मरत हस," कहिके दिस। अउ खीर ल खा ले किहिस, त एकर ले अउ बड़े सपना थोरे होही भाई, ये खीर ल मैं खाहूं, कहिके टमड़त रहय। एक झन रहय, कथे, "रह, रह, हमरो मन सपना सुनबे त तो," अइसे किहिस। ओला तीर दिस गा, "रुक, हमन तो सपना हे, ठीक हे, सपना हे।" त ते का सपना हे? राम जी ह 14 बरस बर बनवास गिस। अब बनवास गिस त एक दिन मोला बलाइस हो, बनवास जाय के पहिली, उसने सपना हे। त अब 14 बरस ले मैं ते अयोध्या में नइ रहंव भइया, त इनके देखभाल करबे, अइसे कहिके मोला 56 भोग दे रिहिस। कोन ह? सीता जी। ओमे खीर घलो रिहिस, अउ खीर ल खाय हंव मैं सपना में, त ए खीर ल मैं खाहूं कहिके वो उठत रहा, वो तीसरा नंबर का इही छ बड़ भारी सपना, हमू सपना हे। त तीसरे नंबर के कथे, "ते का सपना हे?" तुमन का का सपना हे? मोला पार्वती खीर दिस हे, त खीर ल मैं खाहूं। ए कहाथे मोला सीता जी खीर दे, त खीर ल मैं खाहूं। त मोरो सपना ल सुनो त तोरे भाई की। कइसे? अब तुमन सूत गेव जी, अउ रात कन मोर नींद नी परिस, अउ नींद नी परिस त सूते रहेंव। ओतकी जुवार बजरंग बली आ गे मोर कर, कइसे नी सूते हस बेटा? त मैं थोड़ा कम खा पारे हंव गुरुजी, अउ कम खाए हंव त मोर नींद नी परत हे, मोर पेट ह नी भरे हे। अइसे किहिस, त हनुमान जी ओ खीर ल, त खीर तो हावे रे, ले धर कहिके दे दिस मोला, ओ खीर ल त मैं राते झड़क दे हंव। ओ खीर ल तो हनुमान जी मोला राते अते कन दे दिस, अउ ओला मैं खा डारेंव, अभी टमड़बे त कटोरी भर हे दादा, उहाँ कहीं नहीं। त मोरे सपना बने हे किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो सपना के सपनात ले वो काला देखत रहूं किहिस, वो राते धड़क दिस ओला, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाई ये चीज, अच्छा चीज में मन ह जल्दी दौड़ जाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त सपना घलोक सपनात हन ना। हाँ, त भगवान के निमित्त हो। अब अहू भगवान के निमित्त सपना, बजरंग बली मोला दिस रे भाई। अब दिस तेला मैं खा देंव। अब तुमन वहाँ हाथ ले देखहू कबे, कहाँ देखत रहबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त, हव, हव, अब ये चुटकुला लुई बताए हुई। उही दिन कोंटा म बइठे हे। हव, अब ये दिल बोलते हो का गुरुजी कथे तब बता दादा। हे नी, सियान मन कर अब्बड़ गुण रथे। अउ जीवन में कई ठन बात ल तो कई ठन ल बतात रथे। अइसने बइठ जथन त मैं खाली बतात रहेंव का? मोर संगवारी मन डोकरा डोकरा। अउ कोई चीज ओकर से ले लेथों मैं, बने मोर मन में जच गे ना, त वो कहीं कहीं बता, वो बताही वो। मोला बोले के जरूरत नहीं पड़े। ये दे, अब आज जीवन में काम आथे दे, त वही तेकरे सेती खोले हंव। सब्बो जगह नहीं खोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की।